अपराधी अउ पुलिस वाला एक छत के नीचे नहीं रह सके माँ। वो जंगली शेर हूँ, जेकर शिकार जंगली सुअर मन झुंड बना के भी नहीं कर सके। जंगल में शिकार करना है तो जंगली बने पड़ही। नमस्कार संगवारी हो, स्वागत है आप सबके हमन के यूट्यूब चैनल में। तो संगवारी, आज के वीडियो में बात करबो जान लेबे का छत्तीसगढ़ी फिल्म के बॉक्स ऑफिस कलेक्शन के बारे में। जी हाँ संगवारी हो, ये फिल्म ला रिलीज होए एक दिन कंप्लीट हो चुके हवय। तो एक दिन में यह पूरा छत्तीसगढ़ में कतका पैसा के कमाई करे है, एकर बारे में हमन डिटेल बताबो आप मन ला ये वीडियो में। तो वीडियो ला लास्ट तक जरूर देखिए, साथ ही साथ चैनल में नया हो तो चैनल सब्सक्राइब करे बर बिल्कुल झन भूलहा, काबर कि आप मन बर नवा नवा छत्तीसगढ़ी फिल्म के नवा नवा जानकारी हमन के यूट्यूब चैनल में अक्सर आते रथे। तो चला संगवारी हो, ज्यादा देर नहीं करन, सीधा सीधा आप मन बर वीडियो ला स्टार्ट करथन। तो जैसे कि संगवारी हो, आप मन ला बता देना चाहता हूँ, जान लेबे का जहर की पहली तो संगवारी 24 जुलाई 2026 की रिलीज होने वाला रिहिस हवय, लेकिन कुछ कारणवश संगवारी हो, ये मूवी के रिलीज डेट ला हटा के 31 जुलाई 2026 के करिस हवय। जे फिल्म के निर्माता हवय संगवारी हो लक्ष्मी प्रकाश जायसवाल और निर्देशक हवय आलेख चौधरी जी हवय। फिल्म के डिस्ट्रीब्यूटर हवय सतीश जैन जी ह। ये फिल्म ला संगवारी हो लारा प्रोडक्शन के बैनर तले में बनाए गे हवय, जेमा के मेन कलाकार के रूप में हमन ला मन कुरैशी, लक्षित झांझी, दीक्षा जायसवाल और काजल सोनबेर देखे बर मिले हवय। जेकर कहानी संगवारी हो बहुत ही जबरदस्त कहानी बनाए गे हवय। बस्तर सुकमा जंगल के कहानी बताए गे हवय, जेर के संगवारी हो कुछ अलग ही कहानी हवय। अगर आप मन ये मूवी ला देख के आगे हवय तो आप मन ला कैसे लगे हवय, तेला कमेंट बॉक्स में हमन ला कमेंट में जरूर बताहा, काबर कि संगवारी हो मैं तो ये मूवी देख के आ चुके हूँ, जो कि छत्तीसगढ़ के one of the best movie संगवारी हो, जेर की एकर कहानी और एकर जो प्रेजेंटेशन है, तेला बहुत ही अच्छी तरीका से बताया गया हवय। आप मन ला बता देना चाहता हूँ संगवारी हो कि ये फिल्म का आखिर बजट कतका हवय, तेला, काबर कि बजट के बारे में मैं वीडियो बना चुके रहे, लेकिन ओमा अच्छा खासा रिस्पॉन्स नहीं करिस हे। लेकिन ये भी वीडियो में आप मन ला बता देना चाहता हूँ कि ये फिल्म के जो बजट हवय संगवारी हो, वो 1 करोड़ के प्लस में हवय। जी हाँ संगवारी हो, 1 करोड़ से ज्यादा एमा खर्चा करे गया हवय फिल्म में। फिल्म वाला कमाई मतलब के हिट, सुपर हिट होए पर संगवारी हो छत्तीसगढ़ में लगभग कम से कम 2 करोड़ रुपए के कमाई करे लगही, तब जाके ये मूवी ह हिट और सुपर हिट के टैग हासिल करही। त आप मन बता देना चाहता हूँ संगवारी हो कि ये मूवी ह अपन पहला दिन में कतका कमाई करे हवय। त एला छत्तीसगढ़ में संगवारी हो टोटल 66 ठा टाकीज अउ मल्टीप्लेक्स सिनेमा मन म रिलीज करे गे हवय, जेकर हिसाब से आप मन ला कमाई के आंकड़ा बतात हन संगवारी हो। जेकर हिसाब से ये कमाई के आंकड़ा निकल के आए हवय संगवारी हो, अपन फर्स्ट डे म ये मूवी ह पूरा छत्तीसगढ़ म संगवारी हो 45 लाख के करीब म कमाई करे हवय। जी हाँ संगवारी हो, फर्स्ट डे म 45 लाख रुपया तक के कमाई कर चुके हवय ये फिल्म ह। ये जो कमाई के आंकड़ा बतात हवं संगवारी हो, ये थिएटर वाइज के हिसाब से बताए जात हवय। त अब बात करबो संगवारी हो आने वाला वीडियो में कि ये मूवी ह दूसरा दिन, तीसरा दिन, मतलब कि एक हफ्ता में, 2 हफ्ता में, जब तक ये मूवी चलही तब तक ये मूवी के लाइफ टाइम कलेक्शन कतका होए हे, ये सब चीज के बारे में डिटेल आप मन ला हमन के चैनल में देखे में मिलत रही। त चैनल सब्सक्राइब करे बर बिल्कुल झन भूला। त ये मूवी ला अगर आप मन नहीं देखे हो त आप मन जाके आप मन के नजदीकी सिनेमा घर में देख सकत हव, और देख के आहा त कमेंट बॉक्स में जरूर बताहा कि आप मन ला ये फिल्म कैसे लगिस हवय तेला। त असने असने वीडियो देखे बर संगवारी हो चैनल सब्सक्राइब बिल्कुल कर ले रहा हो, अपन राय ला कमेंट बॉक्स में कमेंट करके जरूर करा। आप मन के राय ला पढ़ के हमन ओकर बारे में वीडियो जरूर बनाबो। त फिर मिलथन संगवारी हो अगले वीडियो में, तब तक के लिए बने रहा हमन के यूट्यूब चैनल में। जय जोहार, जय छत्तीसगढ़ संगवारी हो।